अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम ग्लोबल रिव्यू से गड मां जो मेज़बान इशफाक अहमद। नाज़रीन, प्रोग्राम ग्लोबल रिव्यू में पाण आलमी सियासत के हवाले से डिस्कस कंदा आहियूं ऐं कोशिश कंदा आहियूं त आलमी सतह ते जेके अहम इशूज़ आहिनि उन्हनि खे हाईलाइट कयो वञे। अॼु जे प्रोग्राम में पाण शुरुआत कंदासीं अफ़गानिस्तान के हवाले से। अफ़गानिस्तान जा हालात हिन वक्त सही जेके आहिनि डायरेक्शन में न पिया वञनि। इन सॼी सूरत हाल ते ॻाल्हाइण लाइ असां राब्तो कयो आहे। ब्रिगेडियर रिटायर्ड सेठ नज़ीर साहब असांखे जॉइन कयो आहे। ब्रिगेडियर साहब, बहुत शुक्रिया आपका। सबसे पहले फरमाइएगा कि अफगानिस्तान के हालात आपके सामने हैं। 6-7 महीने हो चुके हैं अफगानिस्तान में तालिबान की हुकूमत को। क्या आप समझते हैं कि कोई बेहतरी की उम्मीद आपको नजर आ रही है? बहुत शुक्रिया। वो जहाँ तक अफगानिस्तान का ताल्लुक है तो मेरे ख्याल में कि अभी फरवरी है तो विंटर का तो तकरीबन इख्तिताम होने को 1-2 महीने है। एक तो मौसम की जो सख्ती है वो तो गुजर जाएगी। जहाँ तक बाकी ह्यूमैनिटेरियन क्राइसिस का ताल्लुक है तो रफ्ता रफ्ता मेरे ख्याल में कि इंटरनेशनल कम्युनिटी स्पेशली अक़वाम मुत्तहिदा रियलाइज कर रहा है कि इसको एड्रेस करना है। और यही वजह है कि अमेरिकन गवर्नमेंट, बाइडेन गवर्नमेंट पर दबाव था और उसने जो गिवंस ने जो रिलीज किया $3.5 बिलियन वो ह्यूमैनिटेरियन एड में नॉन गवर्नमेंटल उसमें जाएगा। लेकिन एक तरफ से एहसास या एक तरफ से प्रेशर डेवलप हो गया। दूसरी तरफ पर ये भी है कि तालिबान भी रफ्ता रफ्ता जो अपनी हुकूमत है उसमें अपनी रेट में जो इस्टेब्लिश करना है उसमें बेहतरी आ रही है। और तीसरी बात ये है कि उन्होंने ये जो अमेरिका ने फैसला किया है या इसके अलावा जो इंटरनेशनल कम्युनिटी या वेस्टर्न पावर जिस तरीके से उनको दे तो तालिबान हुकूमत के साथ हमदर्दी अपने लोगों की बढ़ गई है। तीसरी बात यह जाती है कि आया उन्होंने जो मुख्तलिफ स्पेशली जो ओस्लो में मुत्तकी साहब गए थे उसका वक्त गया था और वहाँ पर जिस तरीके से अफगानिस्तान को प्रेजेंट किया तो वहाँ पर यूरोपियन यूनियन में भी एहसास होने लगा कि इनको एंगेज रखना है। और तीसरी बात तो चौथी बात ये भी आ गई है उसमें इस दौरान कि जो वो मुखालिफत थी सिवाय नॉन स्टेट एक्टर्स की वो तो काफी हद तक खत्म हो चुका है और पीस जो है वो रफ्ता रफ्ता वहाँ पर अमन जो है वो जड़े पकड़ की जा रही है जो कि खत्ते के लिए भी और अफगानिस्तान अवाम के लिए भी एक बेहतर सूरत हाल है। अगली बात यह जाती है कि अभी वो इंगेज कर रहे हैं मुख्तलिफ सतह पर जो अभी बातचीत हुए दोहा में अमेरिका के साथ यूरोपियन यूनियन के साथ और तो मेरे ख्याल में कि वहाँ पर भी कुछ नई रास्ते अफगानिस्तान को तस्लीम करने के या उनको सपोर्ट करने या उनके साथ रिलेशन रखने कम से कम वर्किंग रिलेशन रखने के लेवल तक तो बात आगे बढ़ी है। तो इसका मतलब है कि रफ्ता रफ्ता क्योंकि 7 महीने कोई इतना बड़ा टाइम नहीं होता 6 महीने कि जिसमें हुकूमत सब कुछ कर ले। एस्टेब्लिश हुकूमत कुछ नहीं कर सकती। अच्छा ब्रिगेडियर साहब, ये फरमाइएगा कि तालिबान ने अफगानिस्तान की सरजमीन किसी के खिलाफ इस्तेमाल ना होने की यकीन दहानी कराई थी, लेकिन मुख्तलिफ मुल्कों की तरफ से शिकायत आ रही हैं कि अफगानिस्तान सरजमीन उनके खिलाफ इस्तेमाल हो रही है। ऐसी सूरत हाल में तालिबान जो है नाकाम हो रहे हैं। आप क्या समझते हैं कि क्या इसमें कोई आलमी कुव्वत और आलमी ताकतें भी शामिल हैं अफगान तालिबान को बदनाम करने के लिए? देख लो, तालिबान को अगर बदनाम करना या उनको फेल करना न होता तो उनके जो ह्यूमैनिटेरियन या अफगान अवाम का जो पैसा था $9 बिलियन या और इसके अलावा $2 बिलियन जो यूरोपियन यूनियन के साथ उनके यूरोपियन ममालिक में है उसको क्यों फ्रीज करते? वो इसलिए ताकि ये नाकाम हो जाए तो इसलिए उन्होंने अब ये सॉफ्ट पावर या इकोनॉमिक स्टिमुलेशन शुरू कर दी। दूसरी बात ये कि उनको नाकाम नहीं इसलिए भी करना चाहते हैं कि इस खित्ते में अगर डिस्टेबलाइज रहता है तो यूरोप भी दूर है, अमेरिका भी दूर है, तो चाइना, पाकिस्तान, रूस और इसके अलावा जो रीजनल ममालिक है उसका खमियाजा ये भुगतेंगे। चौथी बात, जब डिस्टेबलाइज होगा तो वहां पर उनकी से या उनके जो स्लीपिंग सेल्स है या वहां पर जो इंटेलिजेंस मोल्स हैं उनको एक्टिवेट करेंगे और उससे वो अपना जो असर रसूख है इस इलाके में कायम रखना चाहेंगे। अगली बात यह जाती है कि
جہاں تک تو جو شرائط کا تعلق ہے کہ ان کی سرزمین استعمال، وہ تو ٹھیک ہے، کہہ رہے ہیں کہ بھائی القاعدہ دوبارہ سر اٹھا سکتا ہے، یا جو داعش ہے وہ فعال ہے، یا اس کے علاوہ پاکستان کے خلاف TTP کاروائیاں کر رہا ہے، یا چوتھی بات یہ ہے کہ چائنا کے خلاف ایسٹرن ترکمانستان موومنٹ وہ فعال ہو سکتی ہے۔ اس قسم کے خطرات تو ہے، لیکن یہ خطرات جو ہے آیا اس کو صرف طالبان کی ذمہ داری ہے یا ریجنل ممالک اور دنیا کی بھی ذمہ داری ہے کہ ان کو فعال بنائے، ان کے ساتھ کوآپریشن کرے، انٹیلیجنس شیئرنگ کر لے اور ان کے ساتھ بارڈرز کو مزید مضبوط کرا لے، اور ایسے انٹیلیجنس ایجنسی جو وہاں پر ڈیسٹیبلائزیشن لا رہے ہیں ان کو تھوڑا سا مطلب پازیٹیو موڈ پر لے آئیں۔ تو یہ ساری چیزیں تو دونوں ہاتھ سے میرے خیال میں کہ طالبان کی بھی ذمہ داری ہے، ساتھ ساتھ انٹرنیشنل کمیونٹی کی بھی ذمہ داری ہے کہ افغانستان کو ایک فعال، ایک اسٹیبلائز اور ایک ایسا حکومت بنا دے جو اپنے رٹ کو مضبوط کر سکے اور اپنی سرحدات کی حفاظت بھی کر سکے اور اپنی زمین کو کسی کے خلاف استعمال نہ کرنے دی دے۔ تو ٹھیک ہے، طالبان کی ذمہ داری تو ہے اور وہ کچھ کر بھی رہے ہیں، لیکن ظاہر ہے کہ اس میں ایک تو وقت لگے گا اور دوسرا کوآپریشن آج کل کی گلوبل ولیج ہے تو اس میں کوآپریشن کی بھی ضرورت ہے اور ورکنگ ریلیشنز کی بھی ضرورت ہے اور انگیجمنٹ کی بھی ضرورت ہے، اور اس کے علاوہ ٹریڈ اور کنیکٹیویٹی کی بھی ضرورت ہے تاکہ وہاں پر زندگی جو ہے وہ بحال ہو جائے۔ بریگیڈیئر صاحب یہ فرمائیے گا کہ آپ کی نظر میں افغان طالبان کے لیے اس وقت سب سے بڑی مشکل کیا چیز ہے؟ کیا مشکلات افغان طالبان کو سامنے کرنے پڑ رہی ہیں اس وقت؟ افغان طالبان کے لیے میرے خیال میں سب سے پہلے جو انسانی المیہ وہاں پر جو پاور کی لائن ہے اور 60 سے زیادہ ہے اور اس کے علاوہ بڑھتی جا رہی ہے، جو کہ کہتا ہے 97% جو اقوام متحدہ کی رپورٹ ہے کہ اس کے مطابق وہ اپنے معیار سے گر رہے ہیں، ہر سٹیزن اپنے لیول پر۔ تو سب سے پہلا تو یہ ہے کہ اپنے لوگوں کو انصاف دینا، اپنے لوگوں کو ایجوکیشن دینا، ہیلتھ فیسلٹیز کو فعال کرنا، اس کے علاوہ جو سروسز ہے، وہ بینکنگ سروس ہے، ڈیجیٹل سروس ہے، اس کے علاوہ پینڈیمک سے ان سے ڈیل کرنا، اور پھر اپنے لوگوں کے لیے ٹریڈ کے مواقع، امپلائمنٹ کے مواقع پیدا کرنا، اور یہ ان کا انٹرنل جو ہے اور انٹرنل سٹیبلٹی، اور پھر وہاں پر جو نیگیٹو پرسپشن ہے جو دنیا نے ان کے خلاف کریٹ کر رکھا ہے، اور اب بھی امریکہ اور باقی ویسٹرن پاور اس پر اس قسم کے پروپیگنڈا کر رہے ہیں یا پروجیکٹ کر رہے ہیں، اس کو مینیج کرانا ہے۔ اور دوسری بات یہ ہے کہ امن تو کافی حد تک وہ کامیاب ہو چکے ہیں، جہاں پر کہ 20 سالہ جنگ تھا، لیکن جس جلدی سے انہوں نے اسٹیبلائز کیا، آئی سپوز یہ ان کی کریڈٹ ہے۔ لیکن البتہ دوسرا چیلنج یہ نان اسٹیٹ ایکٹر داعش، TTP اور اس کے علاوہ باقی جو گروپس ہیں ان کے خلاف کارروائیاں کرنا، ان سے ہتھیار ڈلوانا یا ان کو کنٹرول کرانا۔ یہ اگلی بات یہ کہ ریلیشن شپ اور اپنا امیج کو بہتر کرنا، جو انسانی حقوق ہے یا جو عورتوں کے حقوق ہے اس کے بارے میں دنیا کے سامنے۔ بریگیڈیئر صاحب آپ نے ذکر کیا ہے انسانی حقوق کی تنظیموں کا، تو میرا اگلا سوال بھی یہی تھا کہ انسانی حقوق کی جو علم بردار تنظیمیں ہیں جو ہمیں پوری دنیا میں لیکچر دیتی ہیں انسانی حقوق کے خیال رکھنے کا، ان کو افغانستان نظر نہیں آتا یا وہ افغانستان کو دیکھنا نہیں چاہتے؟ کیونکہ مسلم کنٹری ہے اس لیے وہاں پہ انسانی حقوق کی کوئی اتنی اہمیت نہیں ہے، اگر کوئی اور ملک ہوتا یورپ یا امریکہ کا تو انسانی حقوق جو ہے وہ زیادہ اہم تھے۔ دیکھ لو، سب سے پہلے انسانی حقوق پہ جو آتا ہے وہ اس کا نان نفقہ آتا ہے، وہ اس کا جو بود و باش ہے وہ آ جاتا ہے، وہ یہ ہے کہ وہ پینڈیمک میں اگر گرے ہوئے ہیں تو ان کی مدد کرنا ہے، اگر وہ بھوک سے مر رہے ہیں تو ان کو خوراک دینا ہے۔ اقوام متحدہ کی بھی ذمہ داری ہے اور اس کے علاوہ نیبرنگ کنٹریز اور سب کی ہے۔ یہ انسانی حقوق کا سب سے، اس کو زندہ رہ دیں گے تو پھر اس کو باقی آزادی کے حقوق دیں گے، اپنے ایکسپریشن کی اسپیچ کی آزادی دیں گے، یا اس کے علاوہ باقی جو آزادیاں ہیں وہ تو تب آتی ہے۔ سب سے پہلے تو یہ ہے کہ وہ زندہ رہے۔ اب اگر وہ زندہ نہیں رہیں گے اور دنیا ان پر اگر قدغنیں لگائے گی، سینکشنز لگائے گی،
ان کا اپنا پیسہ روکیں گے, ان کو امداد نہیں دیں گے, ہیومینیٹیرین کاریڈور قائم نہیں کریں گے. تو یہ سب سے بڑا جو چیمپئن ہے, جس طرح آپ نے سوال کیا اور اہم سوال کیا, کہ جو چیمپئن ہے اگر وہ دوسروں کو بھوک سے مار رہے ہیں اور بھوکے سے ایکسپیکٹ کر رہے ہیں کہ بھائی آپ کو بولنے کی آزادی ہے, تو یا آپ کو اپنے طور پر اپنے چوائس کا کپڑا پہننے کی آزادی ہے, تو یہ میرے خیال میں انسانی حقوق کا ایک مذاق ہے. اور چوتھی بات یہ آ جاتی ہے کہ انسانی حقوق کا کون سا معیار؟ انسانی حقوق جتنے اسلام میں دیے گئے ہیں, عورت کو دیے گئے ہیں, قیدی کو دیے گئے ہیں, یہاں تک کہ اسلام میں تو جنگ کے بھی قوانین ہے, جبکہ باقی اس میں نہیں ہے. تو کون سے انسانی حقوق؟ وہ جو یورپ میں, جو کہ امریکہ ہے, ابھی تک سب سے زیادہ پیسہ جو انہوں نے جنگوں پر خرچ کیا ہے. ابھی بھی جو ان کا سب سے بڑا اکنامک سیکٹر ہے وہ ان کا وار انڈسٹری ہے, اور اب تک جتنے بھی خون خرابہ ہوا ہے اس میں امریکہ کا ہاتھ ہے تو اور یورپ کا ہاتھ ہے. اب جو یہ یوکرین کے جو کرائسس ہیں وہ کیا ہے؟ وہاں پر وہ کہتا ہے کہ بھائی اکنامک ایکٹیویٹی نہ ہو, گیس نہ آ جائے اور جنگ ہو, تاکہ پھر یورپ جو ہے ان کے وہ اس میں آ جائے, اور وہاں پر پھر تو جنگ تو سب سے بڑا انسانی حقوق کی بڑی خلاف ورزی جنگ ہوتی ہے. برگیڈ صاحب یہ فرمائیے گا کہ پاکستان میں جو اسلامی سربراہی کانفرنس ہوئی تھی افغانستان کے ایشو پہ, اس کا افغانستان کو کیا فائدہ ہوا اور کیا نتائج نکلے اس کے؟ میرے خیال میں کہ سوائے ایک انگیجمنٹ کے, ایک سیشن کرنے کے جو کہ بہت عرصہ سے غیر فعال تھا, وہ اسی اس کا ایک اجلاس ہو گیا. باقی جو انہوں نے وعدے کیے تھے جو کہ بہت کمزور وعدے تھے اور بہت ہی ایک قسم کا اس میں کوئی بائٹ نہیں تھا, لیکن اس کے باوجود جو بھی کیے تھے اس پر بھی ابھی تک عمل درآمد نہیں کر سکے. جبکہ یہ سب نے وعدہ کیا تھا کہ وہاں پر بہت اہم اور بہت جلدی اس کی ضرورت ہے, سپورٹ کی ضرورت ہے, انسانی المیہ جو ہے اس کو سپورٹ کرنے کے لیے. انہوں نے جو کہا ایک میکینزم لائیں گے, وہ میکینزم بھی ابھی تک نہیں لائے. دوسرا انہوں نے ایک فنڈ قائم کریں گے, وہ بھی ابھی تک نہیں کر سکے. یہاں تک کہ وہاں پر جو خوراک کا یا ادویات کا بھیجنا تھا وہ بھی نہیں کر سکے. تو میرے خیال میں کہ اس لحاظ سے میں اس کو ایک ناکام اجلاس کہوں گا کہ اس کے کوئی پریکٹیکل یا ٹینجیبل ریزلٹس ان کے سامنے نہیں آئے. برگیڈ صاحب لاسٹ میں یہ فرمائیے گا کہ کیا ایران افغانستان میں طالبان حکومت کو تسلیم کرنے جا رہا ہے؟ اس طرح کی باتیں سامنے آ رہی ہیں. دیکھ لو, ایران خود بھی بہت سارے مسائل میں ہے اور وہ بھی امریکہ کے ریڈار میں ہے, اور ان پر ایک طرف تو وہ نیوکلیئر ڈیل میں سینکشنز ہیں ان پر, اور دوسری طرف پر یہ ہے کہ ان کے ساتھ بھی کوئی ٹریڈ اور کوئی وہ آزاد تجارت وہ نہیں کر سکتا, اور ساری دنیا پر پابندیاں لگائی ہوئی ہیں. اور چوتھی بات یہ ہے تو اس کا بنتا ہے, لیکن ساتھ ساتھ کچھ مسائل بھی ہیں, کیونکہ کچھ آپ کہتے ہیں سیکٹورین بیس پر ان کے کچھ اختلافات بھی ہیں. اور تیسری بات یہ بھی آ جاتی ہے کہ وہاں پر بھی ایک اسلامی حکومت خود کو کہتے ہیں اور یہاں پر بھی ایک اسلامی حکومت ہے. تو میرے خیال میں ان کے درمیان کمیونٹیز بھی بہت ساری ہیں جس سے وہ فائدہ اٹھانا چاہیے, اور پھر ان کے راستے بھی اس سائڈ پر کھلتے ہیں, اور کمیونٹیز بھی ایتھنکلی بھی کنیکٹڈ ہے. تو میرے خیال میں کر تو بہت کچھ کر سکتے ہیں, لیکن ایران بھی کہتا ہے کہ وہاں پر جمہوریت ہو, انتخابات کرا لے, تو تب وہاں پر مطلب ہے کہ حکومت یا ہمارے تعلقات بہتر ہو جائیں گے. لیکن اس طریقے سے ایک ٹھوس پیش رفت ابھی تک نہیں وہ چلا ہے. برگیڈ صاحب بہت شکریہ آپ کے وقت کا. ناظرین, بریگیڈیئر سید نذیر افغانستان ایشو تے پان گہری نظر رکھندڑ آہن. سدن چوڑا ہے تو افغانستان میں حالات جکے ہن گزرندڑ ڈینہं کھان پو بد کھان بدتر تھیندا پیا ونجن. انسانی حقن جی جکے تنظیموں آہن جکے چیمپئن آہن, جکے پنجو پان کے انسانی حقن جو تنظیموں سڈیندا آہن, ऐं पूरी दुनिया में जिन जो कम आहे त जिथे भी इंसानी हक़नि जी ख़िलाफ़ वर्ज़ी थिए हू अॻिते वधी उन्हनि जे ख़िलाफ़ कमु कनि ऐं उन्हनि जे हक़ में कुझु बहितरी करे सघनि. पर असां
ॾिसूं पिया त अफ़गानिस्तान में तक़रीबन 6-7 महीना गुज़रण खां पोइ उते इंसानी अलमियो जनम वठी रहियो आहे। हिकु पासे उते मुआशी जेके हालात आहिनि उहे ख़राब आहिनि, औरतुनि जा हुकूक जेके आहिनि उहे बि उन्हनि खे न पिया ॾिना वञनि, उन्हनि खे फ्रीडम न आहे। ॿिए पासे जेके आहिनि मौसीक़ी जा जेके आलात आहिनि, जेके म्यूज़िक जा जेके आलात आहिनि उन्हनि ते पिणु पाबंदी आयद कई वई आहे। अफ़गानिस्तान जी सॼी सूरत हाल इन वक़्तु न सिर्फ़ु खिते जे मुल्कनि बल्कि पूरी दुनिया आहे उन जे लाइ बि हिकु ख़तरो बणिजी वई आहे। मुख़्तलिफ़ मुल्कनि पारां इहा पिणु शिकायत कई पई वञे त अफ़गानिस्तान सरज़मीन उन्हनि ख़िलाफ़ इस्तेमालु थियणु शुरू थी वई आहे। हिकु पासे दुनिया अफ़गानिस्तान में तालिबान हुकूमत खे तस्लीम करण जे लाइ तयारु न आहे, त ॿियो वरी ही अफ़गानिस्तान में ई दाइश ऐं अलक़ाइदा जहिड़ियूं कुझु तंज़ीमूं अहिड़ियूं बि आहिनि जेके तालिबान हुकूमत जे लाइ हिकु वॾो ख़तरो साबित थी सघनि थियूं। ॿाहिरियों अगरि ॾिठो वञे त पूरी दुनिया अफ़गानिस्तान जे लाइ हिकु ख़तरो बणियलु आहे त हू तालिबान जी हुकूमत खे तस्लीम करण जे लाइ तयारु न आहिनि, त ॿिए पासे अफ़गान तालिबान खे पंहिंजे मुल्क में ई इन ॻाल्हि जो ख़तरो आहे त घरू वेड़ शुरू थी सघे थी, छाकाणि त दाइश ऐं अलक़ाइदा जहिड़ियूं तंज़ीमूं मुख़्तलिफ़ वक़्तनि में अफ़गानिस्तान में मस्जिदनि ते हमला कंदा रहिया आहिनि, जंहिंमें सभई माण्हू जेके आहिनि पंहिंजूं जानियूं ज़ाया करे चुका आहिनि। इन हवाले सां असां ॻाल्हि कई ब्रिगेडियर सैयद नज़ीर सां गॾु मौजूदु हुआ। हिते वक़्तु थियो आहे ब्रेक जो, ब्रेक खां पोइ हाज़िर थियूं था नए मौज़ू सां गॾु। असां सां गॾु रहिजो। प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर भलीकार। प्रोग्राम जे हिन हिसे में पाण ज़िक्र कंदासीं रूस ऐं यूक्रेन जे विच में हलंदड़ छिकताण, जेका अमेरिका, यूरोप ऐं ॿिया यूरोप जा केतिरा ई मुल्क उन में पंहिंजो पाण खे इन्वॉल्व था कनि। अमेरिका जे सदर पारां हिकु दफ़ो ॿीहर इहो ख़दशो ज़ाहिर कयो वियो आहे त रूस जी बार बार इन ॻाल्हि ते यकीन ॾियारणी खां पोइ बि इन ॻाल्हि जो ख़दशो अञा बि मौजूदु आहे त रूस कंहिं टाइम बि यूक्रेन ते हमिलो करे सघे थो। रूस ऐं यूक्रेन जे विच में हलंदड़ छिकताण कीअं ख़तमु थींदी ऐं इन जो मामिलो आख़िर कीअं वञी पंहिंजे अंजाम थी पहुचंदो, इन सॼे मामले ते ॻाल्हाइण लाइ असां राब्तो कयो आहे GR बलोच साहब, जेके अॻूणा सफ़ीर आहिनि आलमी मामलनि ते पाण गहरी नज़र रखंदड़ बि आहिनि। GR बलोच साहब, सभ खां पहिरियां वॾी महिरबानी आहे जे वक़्तु ॾियण जी। फरमाइजो त बरतानवी ऐं जेको अमेरिकी अमलदार आहिनि उन पारां हमले जो ख़दशो ज़ाहिर कयो वियो आहे। अवां छा था सम्झो त रूस अहिड़ी का अगराई कंदो ऐं उहा टीं जेका आलमी जंग जो सबबु बणिजी सघे थी? अवां जे ख़्याल में रूस अहिड़ो कुझु करे सघे थो? सभ खां पहिरीं त मुंहिंजे ख़्याल असांखे का तवक़ा इहा रखणु घुरिजे त यूरोप जेको आहे ऐं दुनिया बि पूरी तरह सां ॿिनि जंगनि जो जेको आहे सो हिसो बणिजी चुकी आहे। वर्ल्ड कोल्ड वॉर जो तंहिंखां सवाइ जेके नताइज हुआ यूरोप जे लाइ तमामु ख़तरनाक हुआ। त जो कुझु तमन्ना ऐं ख़्वाहिश आहे सभिनी पुरमन तरीक़े सां इहो मसइलो हल थी वञे, लेकिन असांखे ज़रूरु ॾिसणु घुरिजे त हींअर छा पियो थिए ऐं धुरियूं छा पियूं कनि। दैट इज़ वेरी इम्पॉर्टेंट। त हींअर जेके ख़बरूं अचनि पियूं से तमामु मायूस कोन आहिनि अमन जे हवाले सां, छाकाणि जेको एरिया आहे यूक्रेन जो जंहिंमें हींअर हले पई थी हिकु लिहाज़ सां लड़ाई, कुझु गुरिला आहिनि जेके रशियन सपोर्टेड आहिनि ऐं के जेके आहिनि से यूक्रेनियन आहिनि। डेम्बास जेको हुनजो इलाइक़ो आहे ईस्ट यूक्रेन जो, उन में जेका अॼु ताईं जेका तव्हांखे बि ख़बर हूंदी त का बम्बार्डमेंट बि शुरू थी वई आहे ऐं कुझु जेके सिविलियंस आहिनि उन्हनि खे बि तव्हां कढणु शुरू कयो अथनि। ऐं जेके स्टेटमेंट्स आयूं पे हींअर जेका नेटो जी सिक्योरिटी कॉन्फ्रेंस थी रही आहे या थी चुकी आहे, उन में तमामु अलार्मिस्ट क़िस्म जूं स्टेटमेंट्स हुयूं अमेरिकन तरफ़ां, ब्रिटेन तरफ़ां, फ्रांस तरफ़ां। हालांकि सभई इहो चवनि था त इहो मामिलो जेको आहे सो डिप्लोमेटिकली ऐं ॻाल्हियुनि सां कयो वञे, लेकिन लॻे ईअं थो त अञा ताईं पुतिन जेको आहे सो पोइ विड्रॉ करण जे लाइ तयारु न आहे ऐं हू बि पंहिंजे फ़ौजनि खे उते रखियो वेठो आहे। साॻी तरह सां नेटो बि पंहिंजा फोर्सिस जेके आहिनि से तयारु रखिया आहिनि आसपास। ऐं प्लस ब्लैक सी में काफ़ी सारा हलचल आहे, उते जंगी जहाज़ अची विया आहिनि अमेरिकन ऐं नेटो जा जेके आहिनि। नेटो पंहिंजा फोर्सिस जेके आहिनि आसपास जे मुल्कनि में मोकिलिया आहिनि जेके उन्हनि जा एलाइज़ आहिनि। त हालत ॾाढी मुंहिंजे ख़्याल में काफ़ी नाज़ुक आहे
इन मामले खे सही तरह सां जेकॾहिं न इनखे हैंडल कयो वियो त वाक़ई ख़तरो आहे थर्ड वर्ल्ड वॉर जो। जी अवां छा था सम्झो त केरु इनखे वधीक मिस हैंडल करे सघे थो? न, इहो नथो थी सघिजे, बल्कि असांखे पॉज़िटिव थियणु घुरिजे त कहिड़ी उहा ताक़त आहे, कहिड़ी उहा ॻाल्हि आहे जेका हिनखे एॾे वॾे जंग खे परे करे सघे थी। आई थिंक आई विल गो ऑन दैट लाइन। त उन में जर्मनी जो रोल जेको आहे सो वाइटल लॻे थो, छाकाणि जो उनजा स्टेक्स आहिनि, उहे कुझु कंहिं हद ताईं घटि एग्रेसिव आहिनि एज़ कम्पेयर टू अमेरिकन। साॻी तरह फ्रांस जेको आहे उनजा बि जेके स्टेटमेंट्स आहिनि, जेके हींअर सिक्योरिटी जेका काउंसिल थिए पई थी हिननि जी सिक्योरिटी मीटिंग नेटो जी, त इहे ॿ मुल्क जेके यूरोपियन आहिनि से शायदि को रोल प्ले कनि पिया था ऐं करे सघनि था त उहा जेका कन्फ्रंटेशन आहे सोवियत यूनियन जी रशिया जी विथ अमेरिका उहा शायदि घटिजी वञे। लेकिन कुझु चई नथो सघिजे, पॉसिबिलिटी थी बि सघे थी। ऐं सभ खां वॾी ॻाल्हि आहे त दुनिया में जेकॾहिं ख़ुदा न ख़ासिता का जंग लॻी जंहिंमें इहो बि थी सघे थो त शायदि उहा काइनेटिक जंग न थिए, बल्कि उहा जंग वरी मुख़्तलिफ़ शक्लूं वठे, जंहिंमें साइबर अटैक जा वॾा ख़तरा ॾेखारिया वञनि पिया था। त रशिया वटि जेको तमामु घणो कैपेबिलिटी आहे, पहिरियां बि साइबर अटैक कंदो रहियो आहे अमेरिकन इंस्टॉलेशंस ते, अमेरिकन्स उनखे एक्यूज़ कंदा रहिया आहिनि त उन्हनि जे विंड मिल्स ते, उन्हनि जे गवर्नमेंट जेके डिपार्टमेंट्स। त इहो बि थी सघे थो त इहा जंग वरी नई शक्ल असांखे नज़र अचे, जंहिंमें साइबर आहे, स्पेस आहे, त के सैटेलाइट डिसेबल कनि उन्हनि जा, इहो बि थी सघे थो पियो। पर एट द सेम टाइम पॉसिबली त जेको डिस्प्यूटेड एरिया आहे ईस्ट ऑफ यूक्रेन, उन में का गड़बड़ जेका सा वधी वञे ऐं प्रेशर नेटो ते वधी वञे ऐं शायदि हू इहो ई शायदि पुटिन करे पियो थो कैलकुलेट त पोइ नेटो ऐं अमेरिकन जेके आहिनि से ॻाल्हि ॿोल ते शुरू थी वञनि। लेकिन लॻे नथो हींअर जेके धुरियूं आहिनि उन्हनि जा जेके परसेप्शन आहिनि हिक ॿिए मुतलिक़, उहो तमामु वॾो गैप आहे उन्हनि जे विच में, ऐं जेका डिप्लोमेसी आहे अञा ताईं के नतीजा न कढी रही आहे। जी अच्छा जी.आर. बलोच साहब, इहो ॿुधाइजो त यूक्रेन जे सदर चयो आहे त उन्हनि वटि सिर्फ़ु बचाव जो हिकु तरीक़ो आहे ऐं उहो इहो आहे त हू नेटो इतिहाद में शामिल थी वञनि। जेकॾहिं हू नेटो इतिहाद में शामिल थियण खां पोइ बि रूस सां उन्हनि जी जंग थिए थी त सोचो त पोइ इहा जंग केतिरी ख़तरनाक जंग थी सघे थी। छा उन्हनि वटि सिर्फ़ु इहो ई ऑप्शन आहे त नेटो में शामिल थी करे रूस खे शिकस्त ॾिजे? न, मुंहिंजे ख़्याल इहो त बज़ाते ख़ुदि प्रोवोक कंदो जंग खे। जेकॾहिं हिन मौक़े ते जेकॾहिं हू नेटो में शामिल थियनि था, ऐं इहो ई असल इशू हुयो सोवियत यूनियन जो, त हुन सोवियत यूनियन इहो ई मना पे कयो हिनखे यूक्रेन खे, इन ॻाल्हि खे प्रीएम्प्ट करण लाइ एतिरो सारो टेंशन वधियो। त जेकॾहिं हू इन ई मौक़े ते आई थिंक टाइमिंग्स विल बी वेरी अनफेवरेबल फॉर यूक्रेन एंड अमेरिकन्स, जेकॾहिं जंग नथा करणु चाहिनि, जेकॾहिं इहो इरादो थी चुको आहे त हिकिड़ी जंग करे नुक़सानु कजे रशिया जो बि ऐं पंहिंजो बि ऐं दुनिया जो, त पोइ शायदि इहो प्रोवोकेशन मतिलबु इनखे मोस्ट लाइकली पुटिन जेको आहे सो एज़ अ डिक्लेरेशन ऑफ वॉर कंदो। साॻी तरह उन्हनि बि हिकु लिहाज़ सां चई छॾियो आहे त जेकॾहिं रशिया जूं फोर्सिस बॉर्डर खे क्रॉस कंदियूं यूक्रेन जे, त उहो बि हिकिड़ो डिक्लेरेशन ऑफ वॉर थींदो। लेकिन हू नेटो जी डप इन करे पियो ॾिए त नेटो जी जेको ट्रीटी आहे उन जो हिकिड़ो आर्टिकल आहे जंहिंमें जेकॾहिं उन में इहो चयो वञे थो त द अटैक ऑन वन इज़ लाइक अटैक ऑन ऑल द मेंबर्स। त उनखे शायदि पोइ इन जो मतिलबु इहो थियो त पोइ नेटो जी ऐं वेस्टर्न कंट्रीज़ जी ऐं रशिया जी डायरेक्ट लड़ाई थींदी। पोइ त सची ॻाल्हि आहे, वाक़ई असां सभिनी खे दुनिया खे बि ऐं जंहिंमें पाकिस्तान बि शामिल आहे ऐं ॿियनि मुल्कनि खे तयारु थियणु घुरिजे इन जंग जी हालात जे करे जेका दुनिया में एॾो भूचाल ईंदो, ख़ासि तौर जेको इकोनॉमी जे हवाले सां, ऑयल, ट्रांसपोर्टेशन, शिपिंग, एयरलाइन, हर चीज़ हुन में त पोइ इफेक्ट थींदी असांजी। बट अञा बि असांखे उमेदु आहे त शायदि जेके जंग नथा चाहिनि या यूरोपियन यूनियन पाण बज़ाते ख़ुदि जेको आहे सो ॿिन्ही साइडनि खे वेझो आणे ऐं जंग खे कंहिं तरह सां अवॉइड कनि, वरना वाक़ई दुनिया में तमामु वॾी तबाही अची सघे। जनाब जी.आर. बलोच साहब, रूस जे सदर जेको आहे बार बार मीडिया जे सवालनि जा जवाब ॾींदे इन ॻाल्हि ते ज़ोर ॾिनो आहे त असां जंग नथा चाहियूं, इन जे करे असां जी कोशिशि आहे त असां ॻाल्हियुनि तरफ़ वधूं ऐं इन मसइले खे ॻाल्हियुनि ज़रिए हल कयूं। जेकॾहिं रूस जो सदर इहो ॻाल्हि करे थो त पोइ इहे जंग जूं ॻाल्हियूं ऐं इहे जंग तरफ़ वधण वारा जेके मसइला आहिनि इहे किथां था अचनि?
न इहो त पोइ ॿिन्ही तरफ़ां इहा ॻाल्हि अचे थी पई हींअर बि बल्कि जेके स्पीचिस मूं ॿुधियूं पिए हिननि जूं नेटो वारनि जूं त असां हू बार बार इहो ई चवनि था बिल्कुलु जीअं प्यूटिन चवे थो त असां डिप्लोमेसी खे ॾियणु चाहियूं था चांस असां ॻाल्हियुनि जे ज़रिए करणु चाहियूं था लेकिन जेसिताईं की ॿई धुरियूं पंहिंजी पोज़ीशन जेका डिक्लेयर्ड आहे उनखां पोइ ते न हटंदियूं तेसिताईं कीअं ॻाल्हि थींदी नेटो वारा चवनि था त हू पंहिंजा फोर्सिस जेके आहिनि सो डीएस्केलेट करे डीएस्केलेशन जो मतिलबु आहे त पंहिंजूं कुझु फोर्सिस पोइ ते करे त रशिया अञा इन लाइ तयारु न आहे उनखे पंहिंजे फोर्सिस खे बल्कि वधाए पियो जेके अचनि पिया रिपोर्ट्स अचनि पियूं त हुन कुझु पंहिंजा फोर्सिस ट्रुप्स जेके आहिनि से बेलारूस में मोकिलिया आहिनि बल्कि इनफैक्ट देयर वाज़ अ वेरी डेंजरस न्यूज़ त बेलारूस जेको आहे सो होस्ट कंदो कुझु न्यूक्लियर मिसाइल्स के ऐं CBMs के उहो त एस्केलेशन वधे पई बजाए हेठि थियण जे इनफैक्ट जेका मीटिंग थी प्यूटिन जी ऐं बेलारूस जे प्रेसिडेंट जी उहा त तमामु अलार्मिंग हुई उन में का रिकन्सिलेशन वारी ॻाल्हि कोन्हे उन में ठीकु आहे उहो ज़ुबानी तरह सां चवनि पिया था पर पोज़ीशन चेंज करण वारी ॻाल्हि न हुई जेका नेटो खे क़बूल न आहे सो आई थिंक ॿ धुरियूं जेके आहिनि से तमामु अपार्ट आहिनि ऐं जंग जो ख़तरो आहे हाणे भले पहिरियां असांजो इहो ख़्याल हो त शायदि ॻाल्हि ॿोल सां मसइलो हल थी वञे पर लॻे ईअं थो त जीअं जीअं ॾींहं वधंदा वञनि पिया था तीअं तीअं जेका डिप्लोमेटिक एफर्ट्स आहिनि उन्हनि जी जेका यूटिलिटी आहे या उन्हनि जी जेके इफ़ादत आहे सा ख़तमु थींदी वञे पई ऐं टेंशन वधंदो वञे पियो थो त मिसकैल्कुलेशन ऑन द पार्ट ऑफ एनी वन पार्टी कैन लीड टू अ बिग कॉन्फ्लिक्ट जी जीआर बलोच साहब इहो ॿुधाइजो त असां जहिड़ा जेके मुल्क आहिनि जेके थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ सॼा वेंदा आहिनि जिन्हनि में माना सोच सम्झ जेका आहे उहा पोइते आहे उन्हनि जी अगरि जंग थिए किथे त सम्झ में ॻाल्हि अचे थी त इहे जज़्बाती आहिनि यूरोप जिथे हे इल्म ऐं जेका सम्झ जी जेका आहे उहो मेराज सम्झंदा आहिनि पंहिंजो पाण जी उहे पंहिंजो पाण खे त उहे अगरि इन जंग में वरी हलिया वेंदा त छा असांखे वरी नओं हिकिड़ो हैरी ट्रूमैन नज़र ईंदो जेको हिरोशिमा ऐं नागासाकी ते जेको आहे बम केराए ऐं लखे करोड़े इंसानी जानियूं जेके आहे उहे हमेशह जे लाइ ख़तमु कंदो ऐं छा इहो असां सम्झी सघूं था त इहो किस्सो सिर्फ़ यूरोप ताईं महदूद रहंदो एशिया अफ्रीका ऐं ऑस्ट्रेलिया बल्कि पूरी दुनिया इन में जेका आहे उहा इन्वॉल्व थी सघे थी जी बिल्कुलु ॾिसो न जंग शुरू त करे सघिजे थी पर इहो हमेशह चवंदा आहिनि जेके एक्सपर्ट्स आहिनि जंग जा वॉर एंड पीस जा त इहो कंहिंजे कंट्रोल में कोन्हे त जंग बंदि कीअं थींदी उहो नंढियूं जंगूं बि आहिनि ईअं आहिनि वरी जंग बि ईअं आहे लिहाज़ा मूंखे उमेदु आहे त छाकाणि जो ॿई जेके मुल्क आहिनि से एतिरा उन्हनि वटि वेपन आहिनि त उहो हिकु लिहाज़ सां ऐं जेका डिवस्टेशन थींदी त उहो एतिरो हू नथा अफोर्ड करे सघनि लेकिन उन में इहो पॉसिबिलिटी आहे त इहो जेको वॾनि पंहिंजा वेपन ॾेखारींदा रहंदा नंढी का जंग जेका ईस्ट यूक्रेन में जेका सां शुरू थी वञे लेकिन यकीनी तरह सां इहो तव्हांजी ऑब्ज़र्वेशन दुरुस्त आहे त इहो वाक़ई अफ़सोस जो मक़ाम आहे इहो यकीनन हैरानी जी ॻाल्हि आहे त उहे कंट्रीज़ जेके अमन ऐं पीस जी ॻाल्हियूं कनि था उहे हाणे हिक ॿिए जे अॻियां बरसरे पैकार आहिनि न ॿुधण जी ॻाल्हि आहे का न अमन जी ॻाल्हि सिर्फ़ु कई वञे थी लेकिन अमन खे अञा ताईं को चांस नथो ॾिनो वञे त मुंहिंजे ख़्याल थी सघे थो त दुनिया जा ॿिया जेके मुल्क आहिनि उन्हनि खे शायदि अॻिते वधी इहा ॻाल्हि करणु घुरिजे हाणे इहो वक़्तु आयो आहे त जेके को अहिड़ो मुल्क अचे जंहिंमें टर्की आहे पाकिस्तान आहे या अहिड़ा मुल्क जेके आहिनि से अॻिते वधी शायदि उहो को अहिड़ो रोल अदा कनि ऐं टर्की जो मां ॿुधायां तव्हांखे असां ॿुधूं कोन था पर हिकिड़ो ॾाढो इम्पॉर्टेंट मेंबर आहे नेटो जो ऐं हुनजो वॾो रोल आहे इन सॼे एरिया जे अंदरि छाकाणि जो ब्लैक सी जेका आहे त तंहिंमें टर्की जी तमामु वॾी प्रेज़ेंस आहे ऐं उनजा वॾा स्टेक्स बि आहिनि सो थी सघे थो त बिहाइंड द सीन असां टर्की खे ॾिसंदा हुजूं या टर्की हुन में इन्वॉल्व हुजे इन मामले खे बग़ैर जंग जे हल करण जे लाइ लेकिन यकीनी तरह सां असां एज़ अ सिटीज़न्स ऑफ दिस ग्लोब डू होप एंड प्रे त को जेको आहे सा सेंस प्रिवेल करे थी ऐं जंग जहिड़ी ख़तरनाक मरहले खां दुनिया में बची सघे थी यूरोप में अच्छा बची जीआर बलोच साहब आख़िर में इहो ॿुधाइजो त ॿी आलमी जंग जे नतीजे में मिलंदड़ असांखे हिकु वॾो इदारो UN उहो किथे आहे ऐं उहो केतिरो अहम किरदारु अदा करे सघे थो उन हवाले सां छो अहम किरदारु असांखे नज़र न पियो अचे इहो ॾाढी अफ़सोस जी ॻाल्हि आहे त आई थिंक UN जेको आहे सो उनजी पंहिंजी इफ़ादियत के हद ताईं कोल्ड वॉर खां पोइ थियण सां बि ऐं उन खां बाद में बि जेके कॉन्फ्लिक्ट थिया आहिनि उन में तव्हां इहो ॾिसो त जेके सिक्योरिटी काउंसिल मेंबर्स हुआ
उहे पंहिंजे फ़ैसिलनि खे रबड़ स्टैम्प करे वञी या मतिलबु यूएन खां बग़ैर बि उन्हनि काफ़ी सारा फ़ैसिला अहिड़ा कया जंग जा जंहिं वञी ॿियनि मुल्कनि ते जंग उन्हनि मढ़ी सो यकीनन देर आर क्वेश्चन मार्क्स ऑन दी एफिकेसी यूएन जी इफेक्टिवनेस त छा हू वाकई जंग प्रिवेंट करे सघे थी एक्चुअली यूएन जो बेसिक मैंडेट ई इहो हो त सेकेंड वर्ल्ड वॉर खां पोइ त इट मस्ट प्रिवेंट अ वॉर लेकिन उहो फंक्शन अनफॉर्चुनेटली पोइ हिते हलियो वियो ऐं जेके ॿिया मामला आहिनि ॿियूं ॻाल्हियूं आहिनि उहे छाकाणि जो हू अंदरूनी तरह सां एतिरी कमज़ोर थी वई ऐं प्लस उहो जेको उनजो स्ट्रक्चर आहे ऑर्गेनाइज़ेशनल जंहिंमें वीटो पावर आहे ग्रेट पावर्स खे उहे वरी पंहिंजो पाण में जेको आहे सो हिकिड़ी सर्द जंग ऐं गरम जंग में शामिल आहिनि लिहाज़ा यूएन जो रोल जेको आहे सो जेकॾहिं नाहे त उहो अचणु घुरिजे यूएन जे सेक्रेटरी जनरल खे हाणे इहो रोल अदा करणु घुरिजे कम से कम अहिड़ो पब्लिक ओपिनियन खे ॿिन्ही साइडनि ते पब्लिक ओपिनियन एतिरो सारो हू डेवलप कनि त हू पंहिंजे गवर्नमेंट्स ते प्रेशर आणनि त हू पोइते हटनि ऐं अमन जी ॻाल्हि कनि जंग जी ॻाल्हि न कनि जी आर बलोच साहब वॾी महिरबानी अवां जी वक़्त ॾियण जे लाइ नाज़रीन जनाब जी आर बलोच अॻूणा सफ़ीर आहिनि आलमी मुआमलनि ते पाण बि गहरी नज़र रखंदा आहिनि यूक्रेन ऐं रूस जेके आहिनि बज़ाहिर त असांखे ॿ मुल्क नज़र पिया अचनि जेके जंग जी तरफ़ ॾाढी तेज़ी सां वधी रहिया आहिनि पर इहा जंग सिर्फ़ु ॿिनि मुल्कनि ताईं महदूद न रहंदी इहा टी आलमी जंग साबित थी सघे थी ऐं अहिड़ी सूरत हाल में जिथे केतिरा ई मुल्क न्यूक्लियर माइट बणिजी चुका आहिनि ऐं केतिरा ई मुल्क जेके आहिनि उहे इन में तबाह थी सघनि था केतिरियूं क़ीमती जानियूं जेके आहिनि उहे तबाह थी सघनि थियूं ज़रूरत हिन वक़्तु इन ॻाल्हि जी आहे त उहे यूरोपी मुल्क जेके पंहिंजो पाण खे इल्म ऐं अक़ल जो जेको आहे महवर सम्झंदा आहिनि ऐं जेके सम्झंदा आहिनि त हू सिर्फ़ु इल्म जे ज़रिए ई तरक़ी माणे सघनि था उन्हनि खे पंहिंजो किरदारु अदा करण जी ज़रूरत आहे ऐं ज़रूरत इन ॻाल्हि जी बि आहे त यूनाइटेड नेशन अॻिते वधी करे ऐं रूस ऐं यूक्रेन विच में हलंदड़ जेका छिकताण आहे उनखे ख़तमु करायो वञे जीअं दुनिया वॾी तबाही खां बची सघे ऐं दुनिया जेको आहे न्यूक्लियर माइट जी नज़र न थी सघे अॼु जे प्रोग्राम में एतिरो ई अॻे हफ़्ते नएं मौज़ूअनि सां गॾु अवां जी ख़िदमत में हाज़िर थींदासीं तेसिताईं पंहिंजे मेज़बान इशफ़ाक़ अहमद खे ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़